नमस्कार मु अभिमन्यु आपण देखुचंती आम शक्ति न्यूज। आज रही आपण मान केतोटी बड़ गुरुत्वपूर्ण खबर से भिडियोटी को शेष पर्यंत देखा मोर अनुरोध। आसतु जानिबा आज प्रथम खबर। राज्य में 24 तारिख पुणी वर्षार संभावना 24 और 25 तारिख वर्षा नहीं पूर्वानुमान करा जायछि। वर्षा सह किछि स्थान में कलबल करिबो घन कुहुडी। वर्षा और घन कुहुडी नहीं पाणीपाग विभाग आकलन। 7टी जिले में हालुकारू मध्यम धरणर वर्षार आशंका रही। केन्द्रापड़ा, जगतसिंहपुर, पुरी, खोर्धा, गंजाम, गजपति, रायगढ़ में वर्षा आशंका रही। 9टी जिले में मध्यम धरणर वर्षा संभावना रही। बालेश्वर, भद्रक, जाजपुर, कटक, ढेंकानाल, नयगढ़, कंधमाल, कोरापुट, मालकानगिरी में वर्षा रहिबो। 25 तारिख में 11टी जिले में हालुका वर्षा रहिबो। काली घन कुहुडी सहित 5टी जिला को येलो अलर्ट करा जायछि। तेबे 26 तारिख और 28 तारिख जाए पाग मुख्यतः सुखिला रहिबो। 29 तारिख पुणी कोहला पाग सह वर्षा हेबो बोली सूचना मिलिछि। जानिबा परवर्ती खबर। समस्त चाकरी आशायींक पई आसीछि एक बड़ सुजोग। नेशनल एल्युमिनियम कंपनी लिमिटेड नाल्को तरफरु 511टी अण कार्यनिर्वाही पदवी पूरण पर विज्ञप्ति प्रकाश पाई। डिसेम्बर 31 तारिख ऑनलाइन आवेदन प्रक्रिया आरंभ हो जनवरी 21 तारिख समाप्त करा जिवो। एथिरे आवेदन करने को इच्छुक थिबा प्रार्थी आईटीआई, डिप्लोमा, बीएससी पास करिथिबा आवश्यक। 2025 मसिया जनवरी मास पहिला सुधा प्रार्थींकर बयस योग्यता 27 वर्षरु 35 वर्ष मध्य रहिथिबा आवश्यक। जनरल, ओबीसी, ईडब्ल्यूएस प्रार्थी को 100 टंका आवेदन फीस भरिबाकू पड़िबो। एससी, एसटी, पीडब्ल्यूबीडी, एक्स सर्विसमैन, लैंड हाउस इंटरनल प्रार्थी छाड़ कर योग्य प्रार्थी को फार्मासिस्ट, नर्स, लैबोरेटरी टेक्नीशियन, ड्रेसर कम फास्ट एडर, माइनिंग पेट, जियोलॉजिस्ट, ऑपरेटर आदि पदवी नियुक्ति दिया बोली सूचना मिली। परवर्ती खबर। अदिनिया वर्षा रे चाषी क्षयक्षतिर आकलन करा जिवो। क्षयक्षति पई मंत्री विभूति जेना को दायित्व दिया जायछि। अन्यपटे जिलापाल तथा आरसीडी को मध्य क्षयक्षतिर तदारख लगी दायित्व दिया जायछि। क्षयक्षति आकलन कर सारिबा परे चाषी को मिलिबो उचित क्षतिपूरण। राजस्व मंत्री सुरेश पूजारी को सूचना बोली खबर मिली। परवर्ती खबर। जनवरी 1 तारिख आरंभ होब महाप्रभुंकर धाड़ी दर्शन। एथिपाई डिसेम्बर 30 तारिख और 31 तारिख में ट्रायल करा सूचना देइचंती आईन मंत्री पृथ्वीराज हरिचंदन। 27 तारिख और 28 तारिख सुधा परिवर्तन प्रक्रिया होइजिवो। शनिवार मुख्य प्रशासकों समीक्षा करिसंती आईन मंत्री। जदि काम संतोषजनक भाव चली परीक्षामूलक भाव डिसेम्बर 30 और 31 तारिख में धाड़ी दर्शन करा जिवो। जनवरी 1 तारिख नियमित दर्शन प्रक्रिया को आसीबो। 7 5 द्वार दे प्रवेश हेबो। घंटी एवं गरुड़ द्वार दे प्रवेश करिवे। घंटी द्वार रे महिला एवं वरिष्ठ नागरिक माने बाहरिबे। गरुड़ द्वार रे पुरुष माने दर्शन करी बाहरिबार बंदोबस्त करा जायछि बोली सूचना मिलिछि। परवर्ती खबर। डाक्तरी पाठ्यक्रम में नाम लेखा आशायी आसी बड़ खुशी खबर। राज्य में सरकारी मेडिकल कॉलेज गुड़िकर एमबीबीएस सीट संख्या 200 बढ़िबो। अर्थात 2025 और 26 शिक्षा ऋतु 2टी सरकारी मेडिकल कॉलेज तालचेर और फुलबाणी में 100 लेखाएं सीट्रे छात्र छात्री माने नाम लेखाइबे। राष्ट्रीय परीक्षा एजेंसी पक्षरु एने सूचना दिया जायछि। एही सीट्रे 85% ओडिशा पिलांक पई एवं 15% सीट सर्वभारतीय मानक पई कोटा रहियो बोली सूचना मिलिछि। जानिबा परवर्ती खबर। भुवनेश्वर मेट्रो रेल प्रकल्प अग्रगति नहीं समीक्षा कले भुवनेश्वर सांसद अपराजिता षडंगी। वर्तमान सुधा यह केता परिमाण रे आगैछि, कोन डीपीआर अछि, किए मेट्रो रेल प्रकल्प काम नहीं, केतोटी स्टेशन हेबो एवं एहाकु किपरि डिजाइन करा जिवो, एहा सो केबे सुधा कार्य सरिबो एवं एथिपई बजेट केते रहिछि ता अनुधान करिसंती भुवनेश्वर सांसद। 2027 डिसेम्बर रे प्रथम पर्याय मेट्रो प्रकल्प कार्यकारी करा जिवो। प्रथम 26 किलोमीटर मध्य गड़िबो 13टी ट्रेन। प्रत्येक ट्रेन में 3टी कोच रहिबो। प्रथम 20टी स्टेशन ओडिशार कला संस्कृति ऐतिह्य को नहीं तैयारी करा जिवो। एथिपई 6256 कोटी टंका खर्च अटकल करा जायछि। 350 कोटी टंका मार्च 31 तारिख 2025 मसिया सुधा राज्य सरकार देबे। 25-26 रे 1700 कोटी टंका पई राज्य सरकार प्रस्ताव दैछंती। राज्य सरकारଙ୍କର संपूर्ण अर्थरे एई मेट्रो काम करा जिवो। परवर्ती खबर। पश्चिम बंगर हिंदी विश्वविद्यालय रे कुलपति भाबे दायित्व ग्रहण करिसंती ओडिशार विशिष्ट लेखिका तथा शिक्षाविद नंदिनी साहू। से इंग्रजी साहित्य रे 3टी गोल्ड मेडल पाइथिबा बेले 21टी बही मध्ये लिखिसंती। से विश्व भारतीय प्रोफेसर निरंजन महांतीଙ୍କ अधीन रे इंग्रजी साहित्य रे डॉक्टरेट करथिले। एहा पूर्वरु से नुआदिल्ली स्थित इंदिरा गांधी जातीय मुक्त विद्यालय स्कूल ऑफ फॉरेन लैंग्वेज निर्देशिका थिले। यह मध्य इग्नू विश्वविद्यालय इंग्रजी प्रोफेसर थिले बोली सूचना मिली।
পরবর্তী খবর, প্রাইম মিনিস্টর নরেন্দ্র মোদীকে কুয়েতরে সর্বোচ্চ সম্মান দি অর্ডর অফ মুবারক অল কবিরে সম্মানিত କରାଯାଇଛି। କୌଣସି ଦେଶ ତରଫରୁ ପିଏମ ମୋଦୀଙ୍କୁ ଏହା 20ତମ ଅନ୍ତର୍ଜାତୀୟ ସମ୍ମାନ ମିଳିଛି। ଦି ଅର୍ଡର ଅଫ ମୁବାରକ ଅଲ କବିର କୁଏତରେ ଏକ ନାଇଟହୁଡ ଅର୍ଡର ଅଟେ। ଏହି ଅର୍ଡର ମିତ୍ରତାର ପ୍ରତୀକ ଭାବେ ରାଷ୍ଟ୍ର ଅଧ୍ୟକ୍ଷ ଓ ବିଦେଶୀ ପ୍ରମୁଖଙ୍କୁ ତଥା ବିଦେଶୀ ଶାହୀ ପରିବାରର ସଦସ୍ୟଙ୍କୁ ପ୍ରଦାନ କରାଯାଇଥାଏ। ଏହା ପୂର୍ବରୁ ବିଲ୍ କ୍ଲିଣ୍ଟନ, ପ୍ରିନ୍ସ ଚାର୍ଲସ ଓ ଜର୍ଜ ବୁଶଙ୍କ ପରି ବିଦେଶୀ ନେତାଙ୍କୁ ଏହି ସର୍ବୋଚ୍ଚ ସମ୍ମାନରେ ସମ୍ମାନିତ କରାଯାଇଥିଲା। ଗତ 21 ତାରିଖ ଦିନ ମୋଦି 2 ଦିବସୀୟ କୁଏତ ଗସ୍ତରେ ଯାଇ ସେଠାରେ ପହଞ୍ଚିଥିଲେ। ଏହା ପୂର୍ବରୁ ଶେଷ ଥର ପାଇଁ 1981 ମସିହାରେ ପୂର୍ବତନ ଭାରତୀୟ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଇନ୍ଦିରା ଗାନ୍ଧୀ କୁଏତ ଗସ୍ତ କରିଥିଲେ। ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ମୋଦି ଆଜି କୁଏତର ବୟାନ ପ୍ୟାଲେସରେ ପହଞ୍ଚିବା ପରେ ସେଠାରେ ତାଙ୍କୁ ସ୍ୱାଗତ କରାଯାଇଥିଲା ଓ ଗାର୍ଡ ଅଫ ଅନର ଦିଆଯାଇଥିଲା। କୁଏତ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଶେଖ ଅହମଦ ଅବଦୁଲ୍ଲା ଅଲ ଅହମଦ ଅଲ ସଭା ମୋଦିଙ୍କୁ ସ୍ୱାଗତ କରିଥିଲେ ବୋଲି ସୂଚନା ମିଳିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଭାରତୀୟ କ୍ରିକେଟ ଦଳର ଅଭିଜ୍ଞ ସ୍ପିନର ରବିଚନ୍ଦ୍ର ଅଶ୍ୱିନ ଅନ୍ତର୍ଜାତୀୟ କ୍ରିକେଟର ସମସ୍ତ ଫର୍ମାଟରୁ ଅବସର ନେବା ସମ୍ପର୍କରେ ଘୋଷଣା କରିବା ପରେ କ୍ରିକେଟ ପ୍ରଶଂସକମାନଙ୍କୁ ନିରାଶ କରିଛି। କେବଳ ପ୍ରଶଂସକମାନେ ନୁହନ୍ତି, ଅଶ୍ୱିନଙ୍କର ଏହି ନିଷ୍ପତ୍ତି ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦୀଙ୍କୁ ବି ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କରିଛି, ଯେଉଁଥିପାଇଁ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦୀ ଅଶ୍ୱିନଙ୍କୁ ଚିଠି ଲେଖି ସମବେଦନା ଜଣାଇବା ସହିତ ଭାରତୀୟ କ୍ରିକେଟ ଦଳ ପ୍ରତି ତାଙ୍କ ଅବଦାନକୁ ମନେ ପକାଇ ଢେର ପ୍ରଶଂସା କରିଛନ୍ତି। ଅଶ୍ୱିନ ହଠାତ୍ ଏପରି ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇ ସମସ୍ତଙ୍କୁ ବୋଲ୍ଡ କରିଦେଇଛନ୍ତି ବୋଲି ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଲେଖିଛନ୍ତି ବୋଲି ସୂଚନା ମିଳିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଖାଦ୍ୟ ସୁରକ୍ଷା ଅଧୀନରେ ଥିବା ହିତାଧିକାରୀମାନଙ୍କୁ ସାଧାରଣ ବଣ୍ଟନ ବ୍ୟବସ୍ଥାରେ ଜାନୁଆରୀ 2025 ମସିହା ଠାରୁ ମାସିକିଆ ରାସନ ପ୍ରଦାନ କରାଯିବ। ଏଥିନିମନ୍ତେ ରାଜ୍ୟ ସରକାର ସରକାରୀ ଗୋଦାମରୁ ନିର୍ଦ୍ଧାରିତ ସମୟରେ ପିଡିଏସ୍ ସାମଗ୍ରୀ ଉଠାଣ ଓ ବଣ୍ଟନ ବ୍ୟବସ୍ଥା କରିବା ପାଇଁ ସମସ୍ତ ଜିଲ୍ଲାର ଜିଲ୍ଲାପାଳମାନଙ୍କୁ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଇଛନ୍ତି। ଏହି ମର୍ମରେ ଗତ 6 ତାରିଖରୁ ସରକାରୀ ଗୋଦାମଗୁଡ଼ିକରେ ଡିଲରମାନେ ଚାଉଳ ଉଠାଣ ଜାରି ରଖିଛନ୍ତି। ଗତ 14 ଦିନ ମଧ୍ୟରେ ଉଭୟ ନବରଙ୍ଗପୁର ଓ ଦେବଗଡ଼ ଜିଲ୍ଲାର ଜିଲ୍ଲାପାଳମାନେ ସେମାନଙ୍କର ଜିଲ୍ଲା ପାଇଁ ଧାର୍ଯ୍ୟ ଚାଉଳ ଉଠାଣ ଶୁକ୍ରବାର ସୁଦ୍ଧା ଶେଷ କରିସାରିଛନ୍ତି। ଅନ୍ୟ ଜିଲ୍ଲାଗୁଡ଼ିକରେ ଗତ 14 ଦିନ ମଧ୍ୟରେ ଉଭୟ ନବରଙ୍ଗପୁର ଓ ଦେବଗଡ଼ ଜିଲ୍ଲାର ଜିଲ୍ଲାପାଳମାନେ ସେମାନଙ୍କ ଜିଲ୍ଲା ପାଇଁ ଧାର୍ଯ୍ୟ ଚାଉଳ ଉଠାଣ ଶୁକ୍ରବାର ସୁଦ୍ଧା ଶେଷ କରିସାରିଛନ୍ତି। ଅନ୍ୟ ଜିଲ୍ଲାଗୁଡ଼ିକରେ ଶନିବାର ସୁଦ୍ଧା ସେମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ଧାର୍ଯ୍ୟ ପିଡିଏସ୍ ଚାଉଳ ଉଠାଣ ଶେଷ କରିବେ। ଏଥିସହ ରାଜ୍ୟର ଅନେକ ସ୍ଥାନରେ ଡିଲରମାନେ ସରକାରୀ ସୁଲଭ ମୂଲ୍ୟରେ ଦୋକାନ ତଥା ଡିଲର ପଏଣ୍ଟଠାରେ ହିତାଧିକାରୀମାନଙ୍କୁ ବଣ୍ଟନ ପ୍ରକ୍ରିୟା ଜାରି ରଖିଛନ୍ତି। ବାକି ଥିବା ଅନ୍ୟ ଡିଲର ପଏଣ୍ଟରେ ଆସନ୍ତା 25 ତାରିଖ ସୁଦ୍ଧା ଏହି ବଣ୍ଟନ ପ୍ରକ୍ରିୟା ଶେଷ ହେବା ନେଇ ସମସ୍ତ ଜିଲ୍ଲାପାଳମାନଙ୍କୁ ସୂଚନା ଦିଆଯାଇଛି। ଯୋଗ୍ୟ ହିତାଧିକାରୀମାନେ ସେମାନଙ୍କର ଡିଲର ପଏଣ୍ଟଗୁଡ଼ିକୁ ଚାଉଳ ନେଇପାରିବେ। ହିତ ଅଧିକାରୀମାନଙ୍କ ସ୍ୱାର୍ଥକୁ ଦୃଷ୍ଟିରେ ରଖି ସେମାନଙ୍କୁ ମାସିକିଆ ରାସନ ପ୍ରଦାନ କରାଯାଉଛି। ଏହି ମର୍ମରେ ଖାଦ୍ୟ ଯୋଗାଣ ଓ ଖାଉଟି କଲ୍ୟାଣ ମନ୍ତ୍ରୀ କୃଷ୍ଣଚନ୍ଦ୍ର ପାତ୍ର ଏବଂ ବିଭାଗୀୟ ପ୍ରମୁଖ ଶାସନ ସଚିବ ସଞ୍ଜୟ କୁମାର ସିଂହଙ୍କ ଉପସ୍ଥିତିରେ ବିଭାଗ ବରିଷ୍ଠ ଅଧିକାରୀମାନଙ୍କୁ ନେଇ ଅନୁଷ୍ଠିତ ବୈଠକରେ ମାସିକିଆ ରାସନ ପ୍ରଦାନ ସମ୍ବନ୍ଧରେ ନିଷ୍ପତ୍ତି ନିଆଯାଇଛି ବୋଲି ସୂଚନା ମିଳିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ପାଣିପାଗ ବିଜ୍ଞାନ ବିଭାଗ ଅନୁସାରେ ଶ୍ରୀନଗରରେ 23 ତାରିଖ ଡିସେମ୍ବର ଶନିବାର ରାତି ଗତ 5 ଦଶନ୍ଧିରେ ସବୁଠାରୁ ଥଣ୍ଡା ରାତି ଥିଲା। ତାପମାତ୍ରା ଶୂନରୁ ବିଯୁକ୍ତ ଅର୍ଥାତ୍ 8.5 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସକୁ ଚାଲିଯାଇଥିଲା। ତେବେ ରବିବାର ସକାଳେ ତାପମାତ୍ରା ଶୂନରୁ ବିଯୁକ୍ତ 3.2 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସ ରେକର୍ଡ ହୋଇଛି। ଶୀତ ଲହରର ପ୍ରଭାବ ଏତେ ଥିଲା ଯେ ଡାଲ ହ୍ରଦର ପାଣି ବରଫ ପାଲଟିଛି। ଶୂନରୁ ବିଯୁକ୍ତ 8.5 ଡିଗ୍ରୀ ତାପମାତ୍ରା ସହିତ ଶ୍ରୀନଗରରେ 1974 ମସିହା ପରେ ସବୁଠୁ ଥଣ୍ଡା ଡିସେମ୍ବର ରାତି ପାଲଟିଛି ବୋଲି ସୂଚନା ମିଳିଛି। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଇଏ ଥିଲା ଆଜି ଦିନର କେତୋଟି ବଡ଼ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଖବର। ଆଶା କରୁଛି ଆମର ଖବର ଆପଣମାନଙ୍କୁ ନିଶ୍ଚିତ ଭାବେ ଭଲ ଲାଗୁଥିବ। ଯଦି ଆପଣଙ୍କୁ ଆମର ଭିଡିଓଟି ଭଲ ଲାଗିଥାଏ, ଭିଡିଓଟି ଗୋଟେ ଲାଇକ୍ କରିବେ, ସେୟାର କରିବେ ଆଉ ଚ୍ୟାନେଲର ସପୋର୍ଟ ପାଇଁ ସବସ୍କ୍ରାଇବ କରିଦେବେ। ଭିଡିଓଟିକୁ ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦେଖିଥିବାରୁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଅନେକ ଅନେକ ଧନ୍ୟବାଦ।